नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। आप सबके स्वागत बा खबरें भोजपुरी में। हम महेश तिवारी। आज बात कल जाई पावर स्टार पवन सिंह के छठ वाला गाना के बारे में। पवन सिंह के गाना जौन छठ गीत आ रहल बा, सुपरस्टार पावर स्टार पवन सिंह जी के साथे हिंदी के सुपरस्टार पावर स्टार सोनू निगम जी गौले बानी। वो गीत के लिखे वाला भोजपुरी के सुपरस्टार राइटर अरुण बिहारी जी। अरुण बिहारी एगो ऐसा गीतकार हमें कि अरुण बिहारी ना जाने कितना सुपरहिट एक से एक गाना मार्केट में दिले बड़े। वो पवन सिंह जी हो कि चाहे प्रमोद प्रेमी जी हो कि या खेसारी लाल केहू या नीलकमल राकेश मिश्रा जी, सभे के गाना अरुण बिहारी जी के जौन गाना रहेला एकदम दमदार रहेला, एकदम गर्दा फार रहेला। अगर राइटर के कैटेगरी में देखल जाओ तो अरुण बिहारी जी एगो नयका कैटेगरी के हम बात कर रहा बनी। पुरनका लोग के विनय बिहारी जी लोग के ना, मनोज मतलबी जी के ना, नयका कैटेगरी के बात कल जाओ तो वो नयका कैटेगरी में अरुण बिहारी जी एगो ऐसा राइटर बने, एगो ऐसा शख्स बने कि जोरदार बाजी मरलें। केहू के शौक होला, श्रद्धा होला कि हमार गाना केहू हाई लेवल के जौन गायक होखस वो गावस। भोजपुरी के बात कल जाओ तो भोजपुरी के जितना राइटर हुई हैं वो अधिक से अधिक ये सोचत हुई है कि हमार गाना खेसारी लाल गावस या पवन सिंह गावस, राकेश मिश्रा गावस। तो ये कोई बड़ा बात नहीं है। भोजपुरी में जब बानी अच्छा लिखा तनी तो वो पवन सिंह जी जरूर वो गीत के गायब, खेसारी लाल जी भी गायब, माने तमाम जे भी भोजपुरी के सिंगर बा वो गईबे करी। जब गीत अच्छा लगी तो लोग गईबे करी। लेकिन एगो भोजपुरी के राइटर होके एगो हिंदी के महान हस्ती के साथे काम करना अपने आप में एगो गर्व की बात बा। कितना लोग गाना लिखत लिखत चानी पके बार झड़ गईल, लेकिन ई नसीब ना भइल कि कोनो हिंदी के गायक से, सोनू निगम से हम गाना गवाई। उदित नारायण जी से बहुत सारा लोग गीत गवैले हुई, लेकिन सोनू निगम एगो ऐसा शख्स बने कि हिंदी के एगो ऐसा उम्दा कलाकार वहाँ के हैं कि ऐसा कौनो गीत नहीं है जौन कि सोनू निगम से बाचल हुई। आ सोनू निगम जब गा देवे लेनू तो उनकर गाना के केहू के कॉपी करे के औकाते नहीं है। उ सोनू निगम के गाना अरुण बिहारी जी लिखले बने। अब यह गाना के संजोग, यह गाना के अरुण बिहारी के गाना सोनू निगम जी कैसे गौले, यह में सबसे बड़ा योगदान बढ़ुए तो हमनी के पावर स्टार पवन सिंह जी के। काहे कि सोनू निगम जी एगो हिंदी के कलाकार हैं, वहाँ के नहीं मालूम कि अरुण बिहारी गीत कैसन लिखेले या और अदर केहू गीत कैसन लिखेले, का लिखेले। जे यह भाषा के जानते नहीं खे, यह भाषा में गावते नहीं खे, तो का मतलब है कि अरुण बिहारी की हमें या अदर और केहू के का है। हमें सबसे ज़्यादा योगदान कहल जाए तो पावर स्टार पवन सिंह जी के बड़ुए, जो कि सेलेक्ट कैनी अरुण बिहारी जी के कि अरुण बिहारी जी ई छठ के गीत लिखी हैं। ना जाने कितना हमनी के भोजपुरी में राइटर बने, लेकिन पावर स्टार पवन सिंह जी के अगर भरोसा भइल, अगर गीत पसंद आयल तो वो अरुण बिहारी जी के गीत पसंद आयल। तो एहमे सबसे अधिका आभार प्रकट कल जाए तो पावर स्टार पवन सिंह जी के बड़ुए कि हमनी के एगो भोजपुरी माटी के खाटी लइका जौन देहात के जौन आपन कलम से जादू जौन देखावल कहल जाला, उहे कलम के जादूगर अरुण बिहारी के वहाँ के देखनी समझनी कि हाँ यह राइटर में, यह लइका में ऐसा दम बा कि ई गीत वैसा लिख सकता रहे। और वो गीत के पावर स्टार पवन सिंह जी के साथे साथे हिंदी के पावर सोनू निगम जी भी वो गीत के पसंद कैनी और वो गीत के अपन आवाज़ से सजैनी। वो गाना बहुत जल्द ही रउआ सभे के बीच में सुने के मिल जाई और वो गाना एकदम बवाल मची, एकदम धमाल मची। काहे कि छठ माई के जब गीत के बात रहेला तब पूरा यूपी बिहार, अब तो यूपी बिहार का कहीं भारत से बहरी भी लोग छठ मना रहल बा। तब पूरा सृष्टि के जितना मनुष्य बाड़े,
जितना जेकरा बुद्धि बढ़ुए जे सभे जाना था वो छठ माई के आगा सभे नतमस्तक रहेला। और जब उनकर भजन बाजेला और वो भजन जब पवन सिंह के स्वर में रहेला, वो भजन भोजपुरी में होके सोनू निगम के स्वर में जब रही तो का कहे के वो गीत के एकदम गर्दा गर्दा हो जाई, एकदम हाई लेवल के गर्दा होई। वो गाना बहुत जल्द ही आई, वो गाना के शूटिंग हो चुकल बा, आवे खातिर वो गीत तैयार करीब करीब हो चुकल बा, बहुत जल्द रउआ सब के बीच में आई। उम्मीद करतानी कि अपडेट रउआ लोग के अच्छा लागल होई। रउआ लोग से आग्रह बा कि चैनल के रउआ लोग सब्सक्राइब करी और अपन प्यार दी। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।